ओं नमो भगवते वासुदेवाय। एकादश स्कंद अष्टम अध्याय। अवधूत उवाच शुण हे जदु नृपवर अनेक गुरु छन्ति मोर। शुणिते जेबे तोर इच्छा जाहार तहु जेबा दीक्षा। घेनी मु बुलई संसारे कहिबी शुण मन स्थिरे। पृथिवी पवन अनल आबर आकाश मंडल। रवि शशांक आप सिंधु भ्रमर सर्व पुष्प बंधु। कपत पक्षी गुरु मोर पतंग सर्प जगर। मीन पिंगला बेश्या नारी कुरर कुमर कुमारी। हरिण ऊर्ण नाभ करी सरकारक मधुहारी। आबर कीट पेशस्कारी मुएते गुरु अछि करी। 24 गुरु मोर एते शुण राजन तोष चित्ते। जाहार तहु जेबा दीक्षा मुहि पाइली गुरु शिक्षा। ताहा मु तोहर सम्मुखे शुण कहिबी एके एके। ए जीव आत्मा पर बसे अदृष्ट कारण विश्वासे। दुख पीड़ित कर्म फले संसारे जन्मी अवहेले। कर्म आदरी सही दुख केबे हे नहिब विमुख। दुखे न छाड़ी निज पथ चंचल न करिब चित्त। एणु मु दुख सुख सही एहा शिखिली भूमि तही। आहुरी तार उपदेश शिखिली शुण हे नरेश। कर्म को शण सही धीरे बंचई पर उपकारे। धन्य जीवन ए जगते जे प्राणी धर पर हिते। धन्य जीवन धन्य तार दुर्लभ कर्म एबे भार। मुएहा वृक्षंकर स्थानु शिखिली पर्वत गहनु। बाह्य अंतर वायु दुई प्राण वायुरु शिक्षा एही। आहार मात्रे तार रक्षा रूपर सादी नाही बांछा। केवल देह मात्र धरी इंद्रिय तर्पण न करी। रक्षा न कले निज प्राण विकल भाव लभे मन। मन विकले प्राण नाश सुबुद्धि नुहई प्रकाश। ए घेनी प्राण को रखिछि अधिक बांछा नाही किछि। ज्ञान उद्देश्य शुद्ध मन न करी माया जड़े छन्न। जोगीर धर्म जान एही विषय भोगे जेबे थाई। न घेने तार गुण दोष इंद्रिय भोग सुख लेश। देख पवन ए शरीरे बहई अंतर बाहारे। पर्वत बहई संसारे अदेह सर्वगंध हरे। ए रूपे सर्वदेहे थाई उदासी जन प्राय होई। काहारी संग संगे नहे समे बसई सर्वदेहे। मु एहा पवनु विचारी शिखिली गुरु शिक्षा करी। एणु पवन प्राय होई संगते थाई न मिसई। आकाश प्राय सर्वठारे व्यापीछि आत्मा निर्विकारे। देहरे थाई संग नोहे घट आकाश प्राय रहे। मेघ जे सने शून्य थाई शरीरे आकाश ढांकई। भूमि लोकंकु छाया दिसे जे स्नेहे आकाशे न मिसे। ते सने आत्मा देह गुणे
न मिशे एहा चिंती मने मुझे आकाश गुरु करी अबनी मध्य देह धरी आनंदे भ्रमई संसारे स्पर्श न करी काहारे एनु आकाश गुरु मोर एबे हो शुण नृप बर जल जे सने सुनिर्मल स्वभावे स्निग्ध सुमधुर मधुर सुरुचि बचने हरस करी सर्वजने तीर्थर प्राय भव बने भ्रमई जन परित्राणे तीर्थ स्पर्शे लोक वृंद जे सने लभंती आनंद स्नान दर्शन कीर्तने पवित्र हंती प्राणी माने ए अनुभवे मोर शिक्षा जणु शिखिली गुरु दीक्षा तोपे मोहर कले बर सुदीप्त तेज बलियार केवल पात्र मो उदर एणु मु लोके भयंकर तेणु मु ध्यान जोग बले भोजन करे सर्वठारे अग्नि जे सने सर्व खाई विचारे गुण दोष नाही केबे प्रकाशे अप्रकाशे भोजन करे सर्वबासे श्रीय इच्छन्ता दातांकर पापना सई पूर्वापर आपणा मायारे सृजन जे सत असत लक्षण तहि प्रवेश होई तार स्वरूप प्रकाशे ईश्वर अग्नि जे मंत काष्ठ पाई ते मंत रूप प्रकाशई एणु अग्नि को गुरु करी भ्रमई लोके देह धरी जन्म यौवन जरा मृत्यु शुभ अशुभ दुख हेतु ए सर्व गुण बहे देह जीवर नहे परिग्रह चंद्रर क्षय वृद्धि जेन्हे कृष्ण शुक्ल पक्ष माने लोकलोचने भ्रांति दिशे अक्षय एक कला शेषे जीवर एमंत व्यवहार स्वभावे अजर अमर ए अनुभवे चंद्र चाहि भ्रमई गुरु शिक्षा पाई इंद्रिय गण ए शरीरे भ्रमंती विषय गोचरे जेझा विषय अनुदिने भोग करती निज स्थाने आत्मार संग नाही तेणे आदित्य जे सने किरणे सकल स्थानु रस हरे निर्दोष निर्लोप विचारे कालरे समस्त तेजई संचिते दाने क्षोभ नहि ए जीव आत्मा सर्वदेहे इंद्रिय रस बस नहे जे मन्ते रवि बिंब नीरे ते मन्त स्थूल बुद्धि नरे आत्मार भेद बुद्धि करे उपाधि गुणर विकारे ए भावे जेते जन थांती ताहांकु बोली मूढ़मती ए अनुमाने मो विचार एणु मो गुरु दिवाकर अधिके संसार संगीते पीरती न करिब चिते जेबे करिब स्नेह आस कोपत प्राय जीवनाश शुण राजन सावधाने कोपत पक्षी घर बने कोपती संगे स्नेह भरे अरण्ये गृहवास करे कपति संगे भोग आसे दृढ़े जंत्रित स्नेह पासे नित्य करती क्रीड़ा रंग निमिषे न छाड़ती संग दृष्टि की दृष्टि अंगे अंग बुद्धि की बुद्धि करी संग स्नेह बंधन संग मेले
କାଳ ବଞ୍ଚନ୍ତି କୁତୁହଳେ ସଙ୍ଗ ବିଚ୍ଛେଦ ତିଳ ମାତ୍ରେ କେବେ ନ ଦେଖନ୍ତି ନେତ୍ରେ ଏକତ୍ର ଭୋଜନ ଶୟନେ ଏକତ୍ର ବିହରନ୍ତି ବନେ କପୋତି ଚିତେ ଯା ବିଚାରେ କପୋତ ଆଣି ତତ ପରେ ସେବକ ପ୍ରାୟ ଦିଏ ଆଣି ଯାହା ମାଗଇ ତା ଘରଣୀ ଏମନ୍ତେ କେତେ ଦିନ ଗଲା କପୋତି ଗର୍ଭ ଉପୁଜିଲା କେତେ ଦିନ ଗର୍ଭେ ଥାଇ ଜନ୍ମ ହୋଇଲା ଡିମ୍ବ ଦୁଇ ପକ୍ଷୀ ପକ୍ଷିଣୀ ପୁତ୍ର ଆସେ ଡିମ୍ବ ତାପନ୍ତି ସ୍ନେହ ବସେ ହରିର ଶକ୍ତି ଅଗୋଚର ତାପନ୍ତେ ସେ ଡିମ୍ବ ଭିତର କେତେ ଦିନ ତହିଁ ଗଲା ଫୁଟି ବାଳକ ଉପୁଜିଲା ଅତି କୋମଳ ବେନିକାଏ ଦେଖି ସାନନ୍ଦ ବାପ ମାଏ ସମ୍ଭ୍ରମେ କପୋତ କପୋତି ନିରତେ ବାଳକେ ପୋଷନ୍ତି ପୁତ୍ରଙ୍କ କୋମଳ ବଚନ ଶୁଣନ୍ତେ ମୁଦ୍ରିତ ଲୋଚନ ପତଙ୍ଗ ଉଚିତ ଆହାରେ ପାଳନ୍ତି ଅତି ସ୍ନେହ ଭରେ ଏମନ୍ତେ ବେନି ଶିଶୁ ପାଳି ପକ୍ଷୀ ସ୍ୱଭାବେ ରୋମା ବଳି ଉଠନ୍ତେ ବେନି ପୁତ୍ର ଦେହେ ଦେଖି ସାନନ୍ଦ ବାପ ମାଏ ପାଳନ୍ତି ଅତି ସ୍ନେହ ଭରେ ବାଳକ କୋମଳ ଆହାରେ ବିଷ୍ଣୁ ମାୟାର ମହେ ଯନ୍ତ୍ରୀ ପାଳନ୍ତି କପୋତ କପୋତି ଏହାର ଅର୍ଥେ ଏକ ଦିନେ ବନେ ପଶିଲେ ବେନି ଜନେ ଖୋଜନ୍ତି କୋମଳ ଆହାର ଏମନ୍ତେ ଶୁଣ ନୃପବର ପକ୍ଷୀ ବାଳକ ନିଜ ସ୍ଥାନେ ବ୍ୟାଧ ମିଳିଲା ଘୋର ବନେ ବୃକ୍ଷୁ ଉତୁରିବେନି ବାଳେ ବନେ ଚରନ୍ତି ବୃକ୍ଷ ତଳେ ଶବର ଦେଖି ତାହା ବେଗେ ଜାଲ ପାତିଲା ଚାରି ଦିଗେ ଉପରେ ବାନ୍ଧିଲା ଦଉଡ଼ି ପକ୍ଷୀଙ୍କି ଆଣିଲା ଘଉଡ଼ି ଆହାର ଦେଇ ଜାଲ ତଳେ ଅନ୍ତରେ ବସିଲା ନିଶ୍ଚଳେ ପକ୍ଷୀ ବାଳକ ଭୟ ପାଇ ଜାଲେ ପଡ଼ିଲେ ବେଗେ ଯାଇ ଆହାର ଦେଖିଲେ ନୟନେ ପଡ଼ିଲେ ଲୁବ୍ଧୁକ ବନ୍ଧନେ ତକ୍ଷଣେ କପୋତ କପୋତି ଆସି ମିଳିଲେ ବୃକ୍ଷ କତି ତୁଣ୍ଡେ ଆହାର ଦୃଢ଼େ ଧରି ବୃକ୍ଷେ ଲୋଡ଼ନ୍ତି ଅନୁସରି ନ ଦେଖି ଚାହିଁ ଦଶ ଦିଗେ ପୁଣି ଦେଖିଲେ ଭୂମି ଭାଗେ ବନ୍ଧନ ଜାଲ ମଧ୍ୟେ ଦୃଢ଼େ ବେନି ବାଳକ ଧଡ଼ ପଡ଼େ ଉଡ଼ନ୍ତି ପ୍ରାଣର ବିକଳେ ନାଦ କରନ୍ତି କଳାହଳେ ଦେଖି କପୋତି ଦୁଃଖ ଚିତ୍ତେ ଭୂମିରେ ପଡ଼ି ମୋହ ଗତେ ବାଳକ ଦେଖି ଜାଲ ତଳେ କାନ୍ଦଇ ଜୀବନ ବିକଳେ ବାଳକ ସ୍ନେହ ଭର ଆସେ ଡେଇଁ ପଡ଼ିଲା ଜାଲ ପାଶେ ପୁତ୍ରଙ୍କ ମୁଖେ ମୁଖ ଦେଇ ଦେଖି କପୋତ ବିଚାରଇ ପ୍ରାଣୁ ଅଧିକେ ମୋର ସୁତେ ପଡ଼ିଲେ ଶବର ଆୟତେ ପତ୍ନୀ ପଡ଼ିଲା ଜାଲ ମଧ୍ୟେ ପ୍ରାଣ ଧରିବି କେଉଁ ଶୋଧେ ପତ୍ନୀ ମୋହର ପ୍ରାଣ ସଖା ସେ ମତେ କରିଗଲା ଏକା ତାହାର ଗୁଣ ଅଛି ଯେତେ ଚିତେ ମୁଁ ଧରିବି କେମନ୍ତେ ସେ ମୋର ଜୀବନ ଯୁବତୀ ତା ବିନୁ କେବା ମୋର ଗତି ବିଧି ହୋଇଲା ବାମ ମୋର ଆପଦେ ବୁଡ଼ିଲା ମୋ ଘର ଏ ଘୋର ବନେ ଗୃହୀ ପଣେ ମୋ ଜନ୍ମ ଗଲା ଅକାରଣେ ଗୃହ ଆଶ୍ରମେ ମୋ ପୀରତି କାମେ ମୋ ନ ପୁରିଲା ମତି ବିଧାତା ମୋର ବାମ ହୋଏ ବନ୍ଧନେ ପଡ଼ିଲା ମୋ ପୋଏ ଏ ପତିବ୍ରତା ଶିରୋମଣି ଯେ ମୋର ପ୍ରାଣର ଘରଣୀ
ଆହାର ଆଣି ଯେତେବେଳେ ମୁହିଁ ଭୁଞ୍ଜଇ ବୃକ୍ଷ ଡାଳେ, ତେବେ ସେ ଭୁଞ୍ଜେ ମୋ ଘରଣୀ, ମୋ ବିନୁ ନ ଭକ୍ଷଇ ପାଣି। ସେ ମତେ ଥଇ ଶୂନ୍ୟ ଗୃହେ, ସ୍ୱର୍ଗେ ଚଳିଲା ପୁତ୍ର ସ୍ନେହେ। ସକଳ ସୁଖ ମୋର ଗଲା, ପୁତ୍ର ସଙ୍ଗତେ ପତ୍ନୀ ମଲା। ଏତେ କୋଷଣ ଗୃହେ ସହି, ମୋ ପ୍ରାଣ ଥିବା ନ ଯୋଗାଇ। ଏବେ ମୁଁ ଏକା ଗୃହେ ଥାଇ, କେମନ୍ତେ ସମ୍ଭାଳିବି ଦେହି। ଏମନ୍ତେ କରଇ ରୋଦନ, କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ଅଚେତନ। ପଡ଼ଇ ପୁଣ ପୁଣ ତଳେ, ପୁଣି ବସଇ ବୃକ୍ଷ ଡାଳେ। ଏମନ୍ତ କରଇ ବିଳାପ, କାନ୍ଦଇ ପାଇ ମନସ୍ତାପ। ଜୀବନ ନ ପାରିଲା ଧରି, ଜାଲେ ପଡ଼ିଲା ହାହା କରି। କପୋତ କପୋତୀ ବାଳକ, ଘେନିଣ ଚଳିଲା ଲୁବ୍ଧକ। ପିଞ୍ଜରେ ଥୋଇଲା ଯତନେ, ମିଳିଲା ଯାଇ ନିଜ ସ୍ଥାନେ। ଏମନ୍ତେ ଗଲା ନିଜ ପୁରେ, ଶୁଣ ରାଜନ ମନ ସ୍ଥିରେ। ଏ ରୂପେ ସ୍ନେହ ଅବଲମ୍ବୀ, ସଂସାର ବନ୍ଧନେ କୁଟୁମ୍ବୀ। ଦୁଃଖ ସହଇ ଏ ଶରୀରେ, ନିତ୍ୟେ କୁଟୁମ୍ବ ପୋଷିବାରେ। ନିରତେ ଆକୁଳ ହୃଦୟ, ଏଣୁ ବୋଲାଇ ଦୁଃଖମୟ। କପୋତ ପ୍ରାୟ ଏ ସଂସାରେ, ମଜ୍ଜଇ ଘର ଅନ୍ଧକାରେ। ତୁ ଏବେ ବୁଝି ମୋ ବଚନ, ଭୋରାଜା ସ୍ଥିର କର ମନ। ଦେଖ ମନୁଷ୍ୟ କଳେବର, କେବଳ ମୁକତିର ଦ୍ୱାର। ଏ ଦେହ ପାଇ ମୋହି ତଳେ, ହେଳେ ତରନ୍ତି ଭବ ଜଳେ। ଦୁର୍ଲଭ ପାଇ ଏ ଶରୀର, କୁଟୁମ୍ବେ ଦୃଢ଼ମତି ଯାର। ଦିନ ବଞ୍ଚଇ ଦୁଃଖ ସୁଖେ, ଅନ୍ତେ ପଡ଼ଇ କୁମ୍ଭୀ ପାକେ। ଏ ରୂପେ ବୁଝିଲି ସଂସାର, ଏଣୁ କପୋତ ଗୁରୁ ମୋର। ଏବେ ତୁ ଶୁଣ ଏକ ଚିତ୍ତେ, ଭାବେ କହିଲି ମୁହିଁ ଯେତେ। ଏ ଭାବେ ତୁଟଇ ସଂସାର, ବୋଲଇ ନିଗମ ବିଚାର। ଏହା ସଂସାର ଜନହିତେ, ଶ୍ରୀ ଏକାଦଶ ଭାଗବତେ। କହଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ, କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଦେଇ ଚିତ୍ତ। ଓଂ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଏକାଦଶ ସ୍କନ୍ଧେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଉଦ୍ଧବ ସଂବାଦେ କପୋତ୍ୟାଖ୍ୟାନଂ ନାମ ଅଷ୍ଟମ ଅଧ୍ୟାୟ। ଓଂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ।